बाहर, लिकड़ घर तै बाहर। गुंजन, क्या कर रही है? सही कह रही हूँ मैं। तू समझ के रही है मन्ने, हैं? पागल तो ना है तू? तेरी नौकरानी लाग रही हूँ के? जब तू कहेगी जब रोटी बनाऊंगी? भगवान ने तेरे तै हाथ दे रखे हैं ताकि तू रोटी बना के खा सके। फिर बहू घर में क्या खातर ल्याया करे? तन्ने तो मैं चैन तै सोणे कोनी दी। पै, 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 कानां में दर्द कर दिया। तो 10 बज रहे हैं, मैं तो नू ठाण गई थी कि गली गुआंढ की कोई लुगाई आ जा तो अच्छा कोनी लागता। तू मन्ने टाइम बतावै के, किस टाइम उठणा, किस टाइम नहीं। अपणी आवाज ने ना भीतरले में दाब लिया कर। जब मैं अपणी आली पागी ना, जित्ते लिकड़ी है ना, उड़े बाड़ दूं सुसरी ने। मैं आगे तै कुछ कोनी बोलूं। तू सोती होगी ना, तो तेरे कान धोरै आके चिल्लाऊंगी कोनी। मारे मत बेटी, दर्द होवे। दो रैपटां में बुद्धि आगी, हैं? जै नू चाहवै ना, ये घर में पड़ के ना कूण में रोटी खा ले, तो जिस तरह कहूँ ना, नुए करया कर। ना तो ना, बुरा हाल कर दूं तेरा मैं, आई समझ में? बेटा। के करण लाग रही हो? हैं? के कर रहे हो? मैं छोड़ के जाऊं घर ने तने? मारे ना। हैं? के माँ ने परेशान करे पीछे तै? मैं परेशान कर रही हूँ? बाबू कर रहा है? हैं? या तेरे पड़ोसी आ रहे हों रे? तो मैं नौकरानी इस घर की? या नौकरानी? क्यों, मेरे माथे पे लिख रहा है कि मैं घर का काम करूंगी? इसका माथा पे लिख रहा है? इसे मारी प्रथा कराया था के? हैं? इसे मारी लेके आई थी के तने? अपनी लिमिट में रह, समझ में आई? ब्याह करके आ रही हूँ। फिर? भाज के कोनी आ रही। फिर भाज के आओगी, जद्दे काम करेगी। नहीं, वे काम करया करे जो भाज के आया करे। तेरी माँ नहीं कर सकती के? बेटा, लड़ाई मत कर, हाथ जोड़ूं तेरे आगे। ए बेटी, तू भी चुप हो जा। रहण दे रांड, नाश तो तन्ने करवा रखा है। ओ बेटा। ढंग तै बोल ले। छोड़ दे मन्ने। ना कहीं इसने, समझ गई? मैं बोलूंगी, क्या कर लेगा? मैं नू कहूँ, ना बोल ले, ना बोल ले। दी, थाने में रिपोर्ट दूंगी। गलती कर दी जो तेरे पे भरोसा करके मैंने ब्याह कर लिया। मैं तो आंधी हो री थी तेरे प्यार में। सही कही किसे ने, लव मैरिज करनी नहीं चाहिए। कित जा आई बे? जाऊं अपने घर, अपने बाप के धोरे। कदे ना जा। गुंजन। क्यों, क्या करेगा तू? क्यों बावली बात करण लाग रही है यार? तू जाऊं बाप धोरे, तेरा दिमाग दुमुग चाल गया के? ए बेटी, कर दिया तन्ने तो। ए बेटी, मैं तेरे पैर पकड़ूं, तू कित्ते ना जावे। ए, माँ रहण दे ना, क्यों बावली हो रही है तू? तो तन्ने बेरा है, गाम राम में बेइज्जती हो जाएगी बेटा, मत जावे कित्ते भी ना जावे। देख मैं के या गोबर खावे, इसमें समझ कोनी आ। हैं? तेरी माँ खावे गू और तू खावे। चली जा रे तै। अरे आइए ना उरे मुड़ के। दिमाग खावे गू। बोलने का सेंस भी कोन जम्मा भी। करी है लव मैरिज। अरे बिना ये प्रथा के सही था मैं तो। चुप हो जा बेटा, हाथ जोड़ूं तेरे आगे। बहू ने जाके वापस लिया। गाम राम में बेइज्जती हो जाए, के कहवेंगे घर कुणबे आले? माँ तो किस माटी की बन रही है, तेरा क्या हाल कर रखा था, फिर तू उसने बुलाने की क्या दोबारा? तो के करां बेटा? गलती तो मेरे पे हो रही है माँ, जो मन्ने लव मैरिज कर ली। सही कहो थी तू उस टाइम, और बाबू भी सही कहो था कि बेटा ये काम ना करो, ना करो, पर मैं ही कोनी मान्या। फिर इब जो हो गया, हो गया। इब तो अपने घर की इज्जत है, अगर वा नू गलियां में जावेगी तो सोच के देख, ये तो पड़ोस वाले जीण कोनी ना। बेटा, ना जाण दे बेटा, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, देख, मैं देख तेरी माँ तेरे पैर पड़ लेगी, पर तू जा, जा। माँ ना आना सै कोनी, चोचले करने उन्हें गली में फिर। जा ना, मना ले ना बेटा, मर्द बीर की लड़ाई तो नुए हो जाया करे। मेरा जी नू करे बाबू ने और बताऊं एक बार ये बात। इतना चली जाई किते, तने बेरा ना उसका छोह का। जा, जल्दी जा। हे भगवान, मान जाओ या बहू किसे तरियां। बस सुन ले ने। हद कर दी भाई इस लुगाई ने तो। यो कित चल लिया? असल में वा बहू जाण ला रही आगे आगे, फिर तमाशा कर दिया। नाट्या था अक या लव मैरिज ना करे, कोनी मानी। सबके बहू आंदी होगी, जिसी म्हारे आई इसी किसे कोनी आई। सुना है के? देख, सुनती हो तो। अरे सुन ले यार, क्यों तमाशे दिखाण लग रही सड़क पे? मैं तमाशे दिखावां, तू दिखावे है? तू पागल हो रही है क्या? नू देख। तू पागल हो रहा है? दुनिया ने तो बेरा पाटना चाहिए, तू अपनी लुगाई पे हाथ ठावै, रांडिये। रांडिया के होता इसमें, कम तै कम नू देख ले, गली में क्यों तमाशे दिखाण लाग रही, सारा गाम देखण लाग रहा है। मैं अपने घरां जाऊं, मन्ने तेरी गेल्यां कोनी रहना। तब बावली बात क्यों करण लाग रही गुंजन? कर ली बस जितनी करनी थी, मेरे फूट रहे थे जो तेरी गेल्यां मैं ब्याह करा के आई। यार, जब तू मेरे ते प्यार करे, मैं तेरे ते प्यार करूँ, तो इसमें जाण आण की बात कित आगी? लड़ाई किसकी कोनी होवे? ऐसा प्यार ना मैं अपनी ठोकरां में राखूं हूँ, जो मेरी इज्जत नहीं कर सकता। तै अपनी माँ के आगे हाथ ठा दिया मेरे ऊपर। तै तो देख ले, तै किस पै हाथ ठाण लाग रही थी यार, वा चीज कोनी दिखती के तन्ने? कोनी दिखती, मेरी मर्जी, मैं किसे ढाल भी रहूं। डिवोर्स के पेपर आ जाएं तेरे घर और साइन कर दिए। देख, मेरी बात सुन ले, मैं प्यार तै समझाण लाग रहा हूँ, मान जा। इसा ना हो कि वो प्यार प्यार के चक्कर में ना किमे और हाथ उठ जाए, ठीक है? तू हाथ ठा के दिखा दे इबकै, अगर 112 फोन नहीं कर दियो तो मैं। अरे तो रुक तो जा यार, तू फिर भाजण लाग रही, सुन तो ले। मान भी लिया कर, किसी की जिद नहीं करा करते। मन्ने कह दी ना, मेरे पाछे मत ना आवे, समझ में नहीं आती? ठीक सै, जा फिर। जा। हाँ। जी लूंगी तेरे बिना। घणी कहूँ ना तो घणा सिर पर चढ़े तू। भाड़ में जा। भाड़ में जा। के करवा दिया यो? मन्ने के करवा दिया? ओ छोरा गैल गैल रो, बहू आगे आगे। होएगी, बेशरम आ री है, कुलच्छणी, शर्म नाम की चीज कोन्या। मैं उस दिन नाट्या था ना, इन्ने भीतर ना बाड़े, धक्के मार दे उसे दिन, काढ दे। रोज का तमाशा तो कोनी बने। अच्छा, अपने बालकां नै कौन धक्के मारया करे? ये हो अपने बालक, न्यू होया करे, साबत गाम में जुलूस कढवाण लाग रही। फिर के बेरा था, इसी कुपात्र आके घर नै बड़ जेगी। आज मेरा मारण लाग रही थी और विक्की ने देख ली, विक्की ने हाथ ठा दिया तो घर तै भाज गई। पता नहीं के तमाशा कर रख्या होगा गाल में। तमाशा के कर रख्या है? ये भी ढाल की थाना में जाए खड़ी हो जा। तो इब करां के? कोई राह घाट भी हो? राह घाट तो न्यू कह, शर्म आला का होया करे, बेशरम का किमे हो सै? फिर आप ए कुछ बता दो। मन्ने तो ये दन देख रहे, देखे कोन्या। आण लाग रहे हैं के घर नै उल्टे? हम बे, आण लाग रहे हो, छोरा गैल गैल भाज्या जा, वा सपाटा दे रही थी, सिर पर लत्ता नै को और नै डफाण सी हो रही थी। फिर आप आड़ै आके कम से कम उन्हें रोक तो लेते। तन्ने बेरा सै, गांव में इज्जत भी सै। अरे ढाल की मेरी गुद्दी पकड़ ले, फिर के करूंगा मैं? आप अपनी गुद्दी की चिंता करे राखियो, उड़ै विक्की की गुद्दी पकड़ राखी होगी, जुलूस काढ राख्या होगा पूरा पूरा उनने। बेहूदी रांड। मन्ने है ना, छोरे चिंता कोनी, जब उसकै थ्यागी ना, तो के बेरा उन्हें मार ना करे, इस बात का डर लागे है मन्ने तो। फिर जदे तो कहूँ सूं, चला जा, क्यां तै कोन जाते, चले जाओ, जाओ। सैनी। विक्की? के रहा? क्या का बाबू? वो आगे आगे जाती, पकड़िए कोन लिया उनने? तो के रहा, बेरा कोन तमने? तो फिर गैल गैल क्यों हो रहा था तू? मेरी माँ ने कही थी, मैं तो कित नै गैल गैल हूँ, इसका खून फूका है उसके बिना। बेरा कोनी, माँ डाल डाल रै बेटा पाट पाट, एक दूसरे पै सार दे हैं, पास दे, नहीं अपने मेरे घर में चल के रहा है। सारी कमी मेरी है ना? मेरी कमी सै। रांड जब आंसू टपकाण लायक को मतलब होया, हिसाब से की बात एक भी कोनी। बेटी चुप हो जा, रो मत। मैं तो पहले ही नाट्या था, उनकी इतनी औकात कोन्या, पर तू ये प्यार के चक्कर में पड़ गई बेटा। के करूँ बाबू, आंधी हो रही थी, जिसा जिसा वो दिखाया गया ना, मैं न्यू ए मानेगी। मन्ने के बेरा था, मेरी गैल न्यू करेगा। तो बेटा, ये प्यार प्यूर बराबर के घरां में होया करे। उनका गरीब घर जम्मा, उसमें कड़े प्यार नहीं बथा। बाबू, आज उसने मेरे ऊपर हाथ ठा दिया, मेरे तै गाली दी और मैं घर तै काढ दी। बेटा, या मेरे पहले जचे थी, वो मारपीट करेंगे, धन के भूखे हैं वो। उसनै तो बाबू अपनी माँ माँ दिखे है, मैं नहीं। मेरी तो कोई अहमियत कोनी। बस उसका घर तो उसके माँ बाप तै बस जाएगा, लुगाई की जरूरत कोनी उसनै बाबू। उसकी भी आंख खुलेंगी बेटा, टेंशन ना ले, उसने दिमाग तै घुमा। पर बाबू, मेरे तो कुछ समझ में कोनी आ रहा, के करूं मैं? बेटी, यो सब करण तै पहले तन्नै सोचणी थी, जब तू उस घर में फेरे लेके गई। सही कहा बाबू, तू भी मेरी गलती काट ले। तो बेटी, या बात पहले सोचणी थी तन्नै। बाबू, या उरे? के बात सै, रो क्यां तै? कुछ ना भाई, दे दिया उसने मेरे ते धोखा, धक्के मार के काढ दी घर ते। आज समझ में आई तेरी या बात। उस दिन समझा समझा के छक लिए मामी, लेकिन तेरे एक नहीं लागी। जब तो तन्ने विक्की विक्की दिखे था, हाय मेरा विक्की, हाय मेरा विक्की, मैं तो इस बिना जी नहीं पाऊंगी, मर जाऊंगी, सांस भी कोनी ले सकती इसके बिना। आज देख लिया होगा प्यार का नतीजा के होया करे। प्यार करण तै पहला 100 बार सोचनी चाहिए कि किसके गेल प्यार करण लाग रही है, क्यों प्यार करण लाग रही है। ये बकवास करे है, उरे आके रोवे है, ये भुगत ना फिर। बेटा कुछ भी कर, मेरे ते मेरी छोरी रोती ना देखी जा, उनका अच्छी दाव गंडा बांध दे। बाबू, रोंदी तो मेरे पे भी कोनी देखी जा, मेरला भीतरला रोवे है यो। टेंशन ना ले बेबे, जो उनकी आंखां तै आंसू नहीं कढवा दिए ना, तो मेरा नाम बदल दिए। खून के आंसू रोवेंगे वे सारे के सारे। मन्ने अपनी छोरी पे कदे पानी का गिलास नहीं ठवाया अर वो मारे है इसके। भाई, चाहूँ तो मैं भी न्यूए हूँ। वो मेरी जिंदगी गेला खेल्या ना, तो मैं भी उसकी जिंदगी गेला खेलूँ। मैं उसका वो हाल कर दूँ जो उसको समझ में भी नहीं आवे, और गेला उसके परिवार का। पर तन्ने मेरा साथ देना पड़ेगा भाई। टेंशन ना ले बेबे, तेरा भाई तेरे सेती है। बस 1 मिनट लागेगी, ये उनके भीतर मैं गोली काढूंगा। बेटा, दिमाग तै काम ले, नू कोनी मारने वो, दिमाग तै घुमाना है सब कुछ। बाबू, जद लग यो दिमाग घूमेगा ने, इतने वे घूम जाएंगे। एक गोली का काम है बस, एक गोली में चारुआं की आंख बाहर आऊंगी। एकदम गोली ना चलाया करे बेटा। तो फिर बाबू तू बता दे के करां हम। समझाऊंगा बेटा, सारी बात समझाऊंगा। सबके स्यामी ये बात ना होया करे। मतलब, जो मैं सोच रहा हूँ, वह तो नहीं सोच रहा? वह सोच रहा हूँ सोमबीर बेटा मैं, तू समझ गया ना? कर दे कार्रवाई। कहने का मीनिंग यो है बेबे कि अपन ऐसा वार करना पड़ेगा जिसतै सांप भी मर जा और अपने लाठ भी ना टूटे। वो क्यूकर भाई? तू उनके घर आ गई थी ना? हाँ। और तन्ने उससे प्यार था, इब वो प्यार फिर ते जता तू। ना भाई, मेरी रूह मर गई। बेटा फेर जा, एक बार फेर जा, यो ए दिमाग है बेटा। इब म्हारे कहने ते जा, जब अपनी मर्जी ते गई थी। के करूँ फिर मैं, बताओ तुम। इब तू जा और उसने प्यार में जा। उनका नाम जो कुछ भी है, वो सब किमें अपना काबू में कर। उसकी माँ है, उसने काबू में कर, उसका बाबू, उसने काबू में कर। चाहे तन्ने दुख सहना पड़ जाओ, लेकिन उनने प्यार जताइए, इतना प्यार कि वे प्यार के भीतर होके आंधे हो जा, और जो तू कहवे सिर्फ वो करना तैयार हो जा। उनका बाद तेरा भाई और तेरा बाप जाने के करना के नहीं। अर बेटा यो काम कर देगी, उसे दिन तन्ने मैं अपना बेटा मानूंगा ही। ठीक सै बाबू, अपनी छोरी ने इतनी कायर ना समझे तू। अगर उसने मेरी जिंदगी गेला खेल्या ना, तो मैं उनकी गेला वो खेल खेल दूंगी, ना वो घर के रहेंगे और ना घाट के। हाथ में पतीला लेके हांडेंगे, दुनिया आगे चून मांगेंगे, जिंदगी की मोहताज मांगेंगे। उनकी गेला मैं यो काम करूंगी बाबू। यो ही उम्मीद है बेटा मन्ने तेरे ते। बाबू। हाँ बेटा। कुछ ना कुछ साथ तो आपां ने भी देना पड़ेगा इसको। ना, पूरा साथ देंगे बेटी का। एकली का यो कदम कोनी उठे इसको। कुछ ना कुछ आपां ने भी ऐसा करना पड़ेगा, जिसकी वजह से इसके रास्ते साफ हो जाए। कहने का मीनिंग? समझ गया बेटा मैं। बाद में बताऊंगा। हाँ, ठीक है मैं बेटा। जाऊं बेबे के लिए। ठीक है बेटा। आए काकी, तू इतना क्यूकर सहण लाग रही है? के करूं बेटी, छोरे का ब्याह आ रही सै, दिन देख दिन रात धड़ाधड़ मारण लाग जाए है। मैं भी कौन सोचे अक मैं उसकी सासू हूँ। तेरा तो बुखार भी हो रहा है। हाँ बेटी, आज घणे मारे थे मेरे सारे हाड़ दुख। फिर तू उसने बता ना, मेरे देवर तै बता। तेरे देवर ने देख ली ना जी, तो घर में लड़ाई होगी। जद तो घर छोड़ के भाजी है। और मैं न्यू कहूँ, के ढाल बसा लो इस घर ने, क्यों तमाशा दिखा राख्या सै? पर कोनी मानते बेटी। आई, तू भी तो बहू है, तेरे तो इस तरह के संस्कार ना है। देख ना, किसे का माँ बाप हो तो वे न्यू कदर कोनी करें, अर ना हो वे तरस जा माँ बाप के प्यार खातर। सही कह बेटी, पर करया के जा सके है, इब जिसी है, भुगतनी तो पड़ेगी। उसने न्यू कोन्या बेरा, सब तै बड्डी सेवा धर्म के माँ बाप की करी जावा वाए होवे है। मैं के उसने कदे सुत्ती ने भी कोन ठाऊं। मैं काम तो अपना आप कर ल्यूं, मेरे टूट थोड़ी ना रहे हैं, पर घर में लुगाई सुख शांति तै रह ल्यो, वे भी कोनी गुण उसमें तो। चाची, आप क्यों कहा करो उसने काम की, मन्ने कह लिया करो, मेरे हाथ तरसे हैं सेवा करण खातर। बेटी, मन्ने तो पहले भी कही नहीं या बात। अब काम की तरफ तो मैं मार कोनी खाऊं, काम तो मैं अपना आप कर लूंगी, पर कोई राजी बतलानिया घर में तो हो। या ए बात मैं आपने समझाऊं हूँ, जब राजी बोलण आली बहुए ना हो ना, चाची गोड्डे आपे टूट जा हैं। कोई बात ना बेटी, उसकी करनी उसका आगे और मेरी करनी मेरा आगे। जब आ रही है ना, तो एक घुट चा की बना दिए, बुखार हो रहा है, दवाई ले लूंगी मैं। ठीक सै चाची, बनाऊं चा। करमां आळां ने मिल्या करे इसी इसी बहू भी। म्हारली का के कर लेवे। कोई ना। क्या हो गया? गुमसुम खड़ी है। और के करूं? देखे ना, कर्मा के लेख किसे हो जा हैं। क्यों, क्या हो गया? अपने पड़ोस में चाची नहीं है कोमल? हाँ। वा कितनी अच्छी है, फिर भी उसके गेला कितना बुरा होने लग रहा है। ये तो कलयुग है, सदा ही होना है। तो जो जितना अच्छा होगा उसके गेला उतना ही बुरा होना है, और बुरा बनना पड़ेगा अच्छा करने खातर तो। कितनी बुरी बनेगी वा, उसमें तो इतना सा भी न्यू कोन्या, ले अपनी बहू तै मैं उल्टा जवाब दे दूं। वा बेचारी अपने छोरे का घर बसाना चाहवे है। इस बात का फायदा उसकी बहू उठा रही है, ज्यादा इतनी दुखी राखे अपनी सासू ने। तू इतनी भड़क क्यों ले रही है? तन्ने वा कहावत कोनी सुनी के, भगवान की मर्जी के बिना तो पत्ता भी कोनी हाल्या करे। फिर भगवान अपने भगता गेला इतना बुरा क्यों करण लाग रहा है? वा तो बेचारी किसी का बुरा भी ना सोचती। अर आज मैं गई ना उनके घर ना, बेचारी घणी दुखी हो रही थी। मेरे तै न्यू बोली कि आज मेरी बहू ने घणे मारे मेरे, बुखार भी हो रहा था उसका, तो रोटी तक भी ना खा राखी थी, मैं चाय बना के दे के आई हूँ। करे तो के करे, एक काम नहीं हो जा के? आप आके मैं मदद नहीं कर सकते के उनकी? आपां कर सकां, पर आपां चाह के भी नहीं कर सकते। क्यों, ऐसा क्या हो गया? मन्ने मदद करने की सोची थी, ठीक है, बात वा मेरे पे ही आ गई। मेरे पे चाची का दुख देख्या कोनी जाता। जा तो सुबह शाम चली जाऊं उनका काम करण, वा तो बेचारी न्यू कोने गिलास का पानी ठा के नून तै नून धर दे, कती हिम्मत कोने रह रही उसमें। चल स्याणी, छोड़ इन बातां ने, खेत में तै आया हूँ और बढ़िया सी अदरक मार के चाय प्या दे मन्ने। ठीक है। भाई। हाँ देवर। भाभी राम राम। राम राम। मैं न्यू कहूँ था भाभी, किते जाओगे क्या आप ही? ना, मैं तो किते कोन जाऊं। तो माँ की तबीयत ज्यादा खराब हो रही है और मैं एक बार माँ ने हॉस्पिटल में लेके जाऊँ था, तो मैं न्यू कहूँ था, वो डांगरां का था थोड़ा छानी छुनी का, एक बार अगर टाइम हो तो वो कर आंदे। कोई बात ना देवर, माँ ठीक होनी जरूरी है, काम का के है, काम तो नुए चालता रहे है। अर मैं के गिसू हूँ, मैं कर आऊंगी काम। वाए तो बात है भाभी, इब तमने तो बेरा ही है, वा तो जा री सै, उनके नखरे कोनी खत्म होवे। अर हमारी मजबूरी है, माँ ते भी दिखाणा जरूरी, नहीं दिखावांगे तो काल ने किमें ऊंच नीच होगी, तो नू मरणा हो जाएगा मेरा तो। देवर, उसने प्यार तै समझा, कई चीज इसी हो जाया करें जो गुस्से में काबू ना होवे, प्यार तै हो जावे। भाभी, तन्ने तो बेरा है उसकी आदत का, वा तो पढ़ी लिखी अनपढ़ हो रही है, अर समझाया उस तै जाया करे जो समझदार हो। तो या के कती ना मानती? मानती तो ये बात थोड़ी होती भाभी, तन्ने बेरा कोनी के तमाशा होया गली में। फिर उसके घर क्यां तै बताओ? हाँ, घर क्यां तै बताओ, घर क्यां तै बताओ, घर के नू सिर पर चढ़ा राखे हैं उसने कि मैं, वा घर क्यां ने किमे कोनी समझदी, घर क्यां ने वा नू बिठा राखी है, म्हारी छोरी, म्हारी छोरी। मेरे तै सब तै बड़ी गलती या होई कि मन्ने लव मैरिज कर ली। जब मन्ने नू बेरा होता ना मेरी माँ गैल नू करेगी, तो मैं जिंदगी में कोनी करदा। मैं तो कदे घरां चले जा, चाची कदे राजी मन्ने मिलती ए कोन्या। मिलेगी कित तै भाभी, जो उसके गैल बण रही है, वा किसे माँ गैल बणे है के? ना बेचारी ने माँ का सुख पाया, ना बेचारी ने सासू का मिल रहा। कोई बात ना, तू चिंता ना करे, सब कुछ ठीक हो जाएगा, थोड़ा टाइम लगेगा। ठीक सै भाभी, कर आइयो तम काम है। ठीक है। और किमे समझ में नहीं आओ, किमे बेरा नहीं हो, तो मेरे तै फोन करके बूझ लियो। ठीक सै, मैं सारी बूझ लूंगी। फिर एक काम करिए, किमे दलिया दुलिया बना के खुआ दिए। वो तो मैं किते होटल पे करवा लूंगा, बनवा लूंगा रास्ता में। होटल की ना खुआइए, सेध देंगी चाची ने। तो मन्ने तो बनाना भी कोनी आंदा। बेटी, क्यों दुखी होया करे? घर का काम भी करे है अर फिर आड़े का निपटाणा आवे है। मत करया कर, अपणा आप कर लेवांगे दुखी सुखी होकर ना। माँ, किसी बात करण लाग रही तै? मैं कह गया था भाभी ने। तो बेटा, तन्ने बेरा है, डांगर ढोर का कितना काम है इसके धोरै। कोई बात ना जब चाची, मैं तो राजी सूं काम करके। हाँ, औरां के घरां नै उजड़वा के नै, उसमें भी राजी है। पड़गी तेरे सीळक। क्यों बार बार म्हारै आया करे तू? बेबे, मैं किमे गलत काम करण थोड़ी ना आऊं। एक मिनट भाभी, नया चांद की राम राम, एकदम नू किस तरह? माँ, माँ, मेरे तै गलती होगी, मन्नै माफ कर दे माँ। माँ, मेरी बुद्धि पे पत्थर पड़ गए थे, तन्नै छोड़ के दोबारा कोनी जाऊं। और यो जो हाथ तेरे ऊपर ठाया ना माँ, चाहे मेरे तू उल्टे मार ले माँ, पर माँ मन्नै अपणे तै अलग ना करे। जाणा, ये मेरे समझ में आ गई, मैं तेरे बिना जी नहीं सकती। तू बेरा ना क्यूकर रह लिया मेरे बिना। होगी गलती, कर दे ना माफ। एक बात बताऊं तन्ने, तू सुधर के भी है ना बेवकूफ वाले काम करण लाग रही है। क्यूकर? क्यां तर धक्का मारा तन्ने भाभी के? अरे जो आदमी बड़्या की इज्जत नहीं कर सकता, वो क्या करेगा? धक्का लग गया भाभी के? मन्नै तो ध्यान ही कोनी दिया। इब और बेइज्जती करा के जाएगी, अक नुए चली जाएगी। तू बहुत गलत करण लाग रही है, भगवान तन्ने एक दिन सजा जरूर देगा। मैं जो भी करूँ ना, सही करूँ। निकल चला। मतलब तेरे दिमाग में चाल के रहा, मन्नै नू बता दे ना, किते तू हाथ जोड़ा है, किते मेरे बर्दाश्त कोनी, कोई तीसरी लुगाई म्हारे घर नै उजाड़े, मैं नहीं चाहती। तो वा घर नै उजाड़न थोड़ी ना आ रही थी। हाँ। मैं बीमार हो रही थी जब आई है वा तो। हाँ, तन्नै कोनी बेरा। ये इसी शेर रहा ना, घरां में जाळ गेरया करे। ये नू सोचे हैं कि मन्नै घर तै भजवा दे, पर माँ, मैं तेरी सेवा करूंगी आड़े रह के नै। समझ में आ गई मेरे। अच्छा, जल्दी ए समझ में आ गई। मैं इतने दिन तै बीमार पड़ी थी, जद कड़ै थी तू? जद कोनी आई तू सेवा करण नै, जद तेरे पैर ना चाले घर कान्या। अर मेरी की हालत बणा गई थी, कुत्ते खावैं नै खीर। तन्नै बेरा है, मर के उठी हूँ मैं। तेरा शुक्र है इस बहू का, जिसने मैं संभाल ली। ना तू तो अपनी तरफ तै मार गई थी मन्नै। माँ, इसी बात कोनी, मैं नू चाहूँ थी कि कुछ समय अपने आप नै दूं ताकि समझ सकूं। न्यू कर बेटी, करी अर के नहीं। न्यू कर, थोड़ा बहुत समय और दे ले अपने आप नै। जा। ना माँ। कदे आड़े फेर उड़दंग तारन तू। कह तो दी माँ, इब गलती कोनी हो, कर दे माँ माफ, मेरे सारी समझ में आ गई, दोबारा गलती कोनी करूँ माँ। यो न्यू क्यूकर सूरज लिकड़या? हाँ भाई, के बात? इब के रह गया उरै? इसके धक्के मार के तो आड़ै तै लिकड़ गई। बाबू, बाळकां तै गलती होया करे, यदि तम बड्डे माफ नहीं करोगे, तो और कौन करेगा? बेटी, हमने तो माफ करे राखी सै, अगर विक्की माफ कर देवे है तो हमने कोई दिक्कत कोनी, इस घर में रह लिए। माँ, इन्ने तो माफ कर दी मैं, है ना श्याणा? किसी बावली बात करण रही है, छोरा अपने तै बाहर जागा के? अर बेटा, जब सुथरी ढाल रहवे तो यो घर तेरे दूर कोनी, ना यो छोरा अर ना हमें। आगे शिकायत ना आण दिए। ना ना बाबू, आगे शिकायत का मौका कोनी दूं। आ जाओ भीतर, बात करनी है आपसे। बेरा है नी किसी रंग बदलणी लुगाई सै। मैं नू सत्ता ढाल के रंग ले रही सै। छोड़ नै इन बातां नै, न्यू कर सवेरे आ भूल्या, सांझ नै घर आ जा, तू नै भूल्या कोनी कहा करे। ना श्याणा, गलत बोलण लाग रहा है। नाराज है के भी? तेरे तै नाराज हो कित जाऊंगा मैं? जिंदगी सारी तेरे गैल कटनी है। नाराज होता तो मैं तेरे तै प्यार करता? पक्का? ना, कच्चा। सॉरी। तेरी, जरूरी है इसी हरकत करनी? ना करूँ आज पाछे। कर लिए ना फिर, फिर जाओगी ना मुंह उठा के गलियां में भाजती भाजती। तू भी तो आओगा। तू भी तो आओगा पीछे पीछे। आना तो पड़ेगा। प्यार नहीं करता के मेरे तै? जद तो कहूँ, आना तो पड़ेगा। अब मैं नू कहूँ थी, ये कुछ डॉक्यूमेंट्स हैं और मन्ने कॉलेज में जमा कराने हैं। आपके साइन के बिना तो जमा होवे ही कोनी। लो। पढ़ लूँ एक बार? पढ़ने की जरूरत, भरोसा कोनी आपने मेरे ऊपर? भरोसा तो मन्ने बहुत ज्यादा तेरे ऊपर। और सबसे ज्यादा भरोसा तो मेरा कद होया था? जब मन्ने तेरे तै प्यार करया, जब तेरे घर लव मैरिज करी, और मन्ने नू सोच ली थी कि सारी जिंदगी इसके गैल ए काटूंगा। हाँ, तो फिर अपना प्यार सक्सेस कोनी के? अपना प्यार घणा सक्सेस हो गया। और सच्ची बात बेरा के गुंजन, मन्ने जिस हिसाब तै तेरे तै प्यार करया था ना, जिस हिसाब तै तेरे तै अपना मान्या था, वे तेरे में एक भी लक्षण नहीं है। के मतलब है तेरा? मतलब तेरे में उसतै घणे बढ़िया लक्षण हैं। के बात है, इसे के करण का होगी तू? और डॉक्यूमेंट ज्यादा है। ले, ले कॉफी पिया दे बढ़िया ही जाकर। खड़ा हो। अरे कॉफी ले दे, खड़ा तो बाद में हो जाऊंगा मैं। खड़ा हो। के बात? बात इब भी समझ में नहीं आई के? ये जितनी भी प्रॉपर्टी है ना, प्लाट, खेत, सब में मेरा नाम हो गया है। ये कॉफी मैं थोड़ी ना प्याऊंगी, तू प्यावेगा। अरे बात और सुन ले, या चप्पल दिखण लाग रही है ना, या चप्पल दिखण लाग रही है ना, कोई तो इसने कपड़े तै साफ करया करे। अगर तन्ने इसने अपने ढूंढ में रहना है ना, तो तन्ने या जीभ तो साफ करनी पड़ेगी। माँ, बाबू। हाँ, सही है। बाबू किस के बात सर? आगी बिल में तै लिकड़ गा ना। ये बहू ने कुकर बोल रहा है, क्या हो गया ऐसा? उस दिन तो मुर्गी बड़ी पटर पटर करे थी तू। मुर्गी? हैं? अरे तू के करण लाग रहा है यो? मेरे समझ में कोनी आ रही। के कह दी? हाथ छोड़ मेरा। उरे आ नै हो, के कह दी तू? नाक लगाऊं तेरी चप्पल कै? जीभ तै चाटूं, हैं? के बात होगी? क्यों बहू को मारे है? ये तो यार इस तरह कोई काम भी कोनी करती है। माँ, या बहू कोनी है, बहू के नाम पे कलंक है। इसी इसी बहू अगर सारे घर में हो जाए ना, तो उन घर का घर बसण तै पहले नाश हो जाएगा। हाँ तो ठीक सै, अपना बोरिया बिस्तर ठा अर लिकड़ अड़े तै। मैं कोन ठाऊं बोरिया बिस्तर, बोरिया बिस्तर ठावेगी तू। दोबारा हाथ ना ठा दिया। बोलिए फिर, फिर कहिए। हैं? तैं के सोचा है? ये जो तू कागज पे साइन करा रही है, ये प्रॉपर्टी कागज है? तेरे के दिमाग में चाल रही है? सारी जमीन, किल्ले के कागज, घर के कागज, प्लाट के कागज, मैं नू इसमें फाइल बना के नू धरूंगा, ले, कि ले गुंजन, तू आइए और साइन करा लिए इन पे। स्पेशल तेरे खातर तैयार करके धरूं ये, और फिर तू मालिक बन जाइए। यही सोच रही है के? अरे मन्ने तो जद्दे बेरा पाट गया था, जब तू आके सीधी माँ के पैरां में पड़ी ना, सीधी, सॉरी माँ, गलती होगी मेरे पे। मैं जद्दे समझ गया था, आज मैं काला रंग का सांप है ना, लाल रंग किस तरह कर रहा है, और जद्दे मैंने एक्शन ले लिया था। मतलब ये जमीन के कागज? मतलब ये जमीन के कागज कोनी, ये तेरा तलाक के कागज सै। मन्ने तेरे ते जितना प्यार करया ना, जो तन्ने उस प्यार का फायदा ठाया है, इब बेरा पाटेगा तन्ने। अर तू मन्ने धमकी दिया करती ना, घर नै चली जाऊंगी, उठै चली जाऊंगी। तेरा जी करे ना उठै जा, तेरा बाप नै, तेरा भाई नै, तेरा जो भी रिश्तेदार है ना, किसे नै बुला लेइए, अर जै इस घर में राख लूं तो मेरी मूछ काट दिए, और बता या भी गारंटी सै। श्याणा, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। हाँ? गलती होगी? अरे डाकण भी सात घर छोड़ दे है, अर तू, तन्ने तो वो ही कोनी छोड़्या जिसमें तू बसा राखी थी। माँ, कहो ना इनने, मन्ने माफ कर दिए। बाबू, जीजी, कहो ना। किसका बाबू? उम्मीद मत रख। हम कोनी जाणदे तन्ने, हमने कोनी बेरा था अक बहू का नाम पे तू कलंक सै, अड़ै ये खेल खेलण आई है। मैं तो इस छोरे तै उस दिन छो में आया था, अक राख ले इन्ने घरां। अर भाई, ये दो जोड़ हाथ, उरे तै लिकड़, जा उरे तै। हमने कोनी जी ढाल की बहू। अरे बहू तो या भी होगी, हैं? सारा तो घर का काम करे। सगी कोनी वा, ना मेरे ताऊ का छोरा की बहू, ना मेरे चाचा का छोरा की बहू, अर फेर भी मेरी माँ ने इस ढाल राखै है, जणू उसकी सगी सासू हो। अर तन्ने, तन्ने के दिया? अरे लव मैरिज नू कह्या करे, पहले तो करण तै नाटैं हैं लोग, अर फेर भी हम ऊपर हो के करां, उसके बाद जो ये लक्षण है ना, थारे जिसी बहू आ जा घर नै, इनके कारण वे प्रेमी बदनाम हो रहे हैं जो सच्चा प्यार करें एक दूसरा ने। दिमाग तो बेटा इसमें घणा ए है, पर इसने यूज कोनी करणा आया। पर कोई ना बेटी, तेरे कर्मां की सजा नै तन्ने ही मिलगी। न्यू कह्या करे, भगवान के घर देर है पर अंधेर नहीं। थारे कारण तो ना जो लव मैरिज करे है ना, वे भी डरण लाग गे लव मैरिज करण तै ही। और जीजी, मेरे माँ बाप ने तो बढ़िया संस्कार दिए हैं, जब सेवा करूँ, तेरे जिसी कोन्या मैं। संस्कार तो दिखण लाग रहे हैं भाभी, किस में किसे हैं। तेरे में बढ़िया संस्कार जद इस घर में खड़ी है। अरे क्या देख ले, आके आंखां में आंसू गेर के इतने मगरमच्छ की ढाल बहा दे है, मैं तेरी हूँ, तू मेरे ते प्यार कोनी करता। मेरे तो एक चीज कोनी समझ में आ री माँ, इतना दिमाग लगाया कित तै है इसने? भाई, क्यों टाइम खराब करै है? भेज ना इसने, जो होगा देखी जाएगी। भेजे क्यों? इसने मेरे धक्का मारा था ना, कि मैं तेरे धक्का मार, लिकड़ इस घर तै। ठीक है? अर चली जाइए, डट ना जाइए रास्ता में, अर मुड़ के भी ना देखिए, कदे न्यू सोचे तन्ने कोई लेण आवैगा। कोई ना विक्की, बेटा वा चली गई अर बढ़िया हो गया, करड़ाई टली, ना तो के बेरा के हुआ इस घर में। किम्मे कोनी और बाबू, रोड पै आ जावां राजा पा सारे। आए गए थे, जो असली कागज होंदे दिए। ठीक सै, साइन तो हो लिए इन पे, सिर की पट्टी ने खुद ने तो करे राखे थे। ना बढ़िया। मैंने भी कर दिए। ना कोर्ट मेरा किम्मे कर सकता, ना पुलिस वाले। चलो अभी। अपणा खोदेड़ा खड्डा में आपे पड़ गई।